विष्णुष्टकम्। विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमीशाम्बुजयोनिपूजितं सनातनं सन्मतिशोधितं परं पुमांसमाद्यं सततं प्रपद्ये। कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकन्मशक्नं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तम्। पीताम्बरं भृङ्गनिभं पितामह प्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि। भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः श्रीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरविवन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे। श्रीराम्बुराशैरभिदस्फुरन्दं शयानमाद्यन्तविहीनमव्ययं सत्सेवितं सारसनाभमुच्चै विघोषितं केशिनिषूदनं भजे। भक्तार्तिहन्तारमहर्निशन्दं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवग्नमाधारमहाश्रयं परं परावरं पङ्कजलोचनं भजे। नारायणं दानवकाननानलं नदप्रियं नामविहीनमव्ययं हर्तुं भुवो भारमनन्तविग्रह स्वस्ये कृताश्मावरमीडतोऽस्मि। नमोऽस्तु ते नाथ वरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमः शरणं प्रपद्ये। फलश्रुति। विष्णाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् भक्तितो नर सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति।